देखे गे रहेंव, तो ये अइसन शरमाय, अइसन शरमाय, जइसे प्रियंका चोपड़ा। का बोले? का हो? कहाँ डोले? बोले। ए, अइसन ना, मुँह ल फार के मत चिल्लाय कर। अइसन लगथे जइसे कोठा से बघार ह नरियावत हे। अम्मा। देखी बिंदा, बजार जात रहिस प्रियंका संग। मैं तो पहिली एकर चाल ला जानत रहेंव। ओ प्रियंका ल मिलन दे दे, ओकर बारा ल बजाहूँ। काला बचाहूँ, सबो बर्तन भाड़ा ला मांज धो के खपाल के राख दिए हूँ। काला दिए हस? जमई के नाव धरत हस, बिहाव म तोर दाई ला धरा गेस ना, चांदी के चाबी। चुनरी? कब लिए हस चुनरी? कब लिए हस? ओ चुनरी ला मैं अपन मइके के पइसा म ले हूँ। कहाँ हे भिखारी कंगला? मैं पगला, तैं पगली। जखी के, तैं जखा। जोखुआ, तैं जोखुई। ढिलू के, I love you. आ, तू, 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 तू। अरे वाह, आज दूनों देरानी जेठानी अइसे मुँह बनात हे, जइसे नवा नेवरनिन बिहा के आए हे। खा के आए के हे? हाँ। मैं नइ खाय हँव, अहू नइ खाय हे, साग नइ रिहिस, अउ खा के आए, खा के आए कहत हस। गट्टू आए हे? कहाँ हे गट्टू हा? गट्टू बिना तो मजा ही नइ आत हे। गट्टू! ए गट्टू! गट्टू! गट्टू, गट्टू काबर बोलथस? ठगिया, ठगिया नइ बोल सकस? गट्टू! गट्टू! ए गट्टू! ए गट्टू! ए गट्टू! का गट्टू, गट्टू कहत हस? गट्टू! ए गट्टू! ए गट्टू! ए गट्टू! सुत जाबे बेटी, सुत जाबे बेटी, मोरे राजकुमारी, मोरे राजकुमारी। तोला भाई गुलाकू, गट्टू, ए गट्टू। अभी दूध पी के सुतिस हे, धीरे से बोल ना, उठही तहाँ रोही, हैं? अउ रोही तहाँ पाय ल परही, फेर दूध पियाय ल परही। अउ तोर पास तो दूध नइ हे ना, मोर पास नइ हे, बिलाई पी दिस। सब तोर इंतजार करत हे, तोरेच देरी हे। छेरी? छेरी मोला नइ चाहिए। वो अइसे नरियाथे। हाँ, तोर भौजी मन के आदत पर गे हे काँव काँव करे के। मरे के टाइम आ गे हे। ओला गंगा जल पिया दव अउ भुइयां में उतार के सुता दव। हाँ, चल, धोए ल परही ना। अरे धोए ल परही, तोर भौजी सब फल धो डारे हे अउ धो के सुखा डारे हे। त चल। आए, अभी त इहिंचे रिहिस हे, कते डहर चल दिस? अंगना में गे होही, अंगना में। हेलो, हाँ, बिंदा भौजी, हाँ, हाँ, बड्डू भैया के सारा, हाँ, हाँ, बोल सारा, हाँ, बात कराओ, नहीं हो सके, हाँ, रात के 1 बजे बाद फोन करना, हाँ, गुड, गुड, ठीक है। अंगना, अंगना में जाबो, अंगना में। खाबो? हाँ। आए, अभी त इहिंचे रिहिस हे, कते डहर चल दिस? अंगना में गे होही, अंगना में। हेलो, हाँ, बिंदा भौजी, हाँ, हाँ, बड्डू भैया के सारा, हाँ, हाँ, बोल सारा, हाँ, बात कराओ, नहीं हो सके, हाँ, रात के 1 बजे बाद फोन करना, हाँ, गुड, गुड, ठीक है। अंगना, अंगना में जाबो, अंगना में। खाबो? हाँ। आगे गट्टू हा। अरे वाह, मोबाइल। Hello model. Hello beautiful. Hi handsome. हाँ, मैं गट्टू बोलत हँव। का? नौकरी लगहूँ मैं? अरे, मोर घर तो दू-दू झन नौकर हे, टीमन अउ बटुक। हाँ, नौकरानी घलो हे, बिंदा अउ ठगिया। हाँ, छेरी चरवइया घलो हे। गंगूराम दादा। हाँ, समझे? तोर 10 लाख भर के रख। हाय, हेलो, माडरो। अरे, ये मन तोर भौजी हे। त चिल्ला के मारथस काबर? जानत तो हँव। ए ठगिया भौजी हे, ए बिंदा भौजी हे, ए पटक भैया हे, अउ तैं बड़े भैया। हैं? बड़े भैया दूध नहीं देथे? भौजी देही ना, गरम करके तब पीबे, है ना? मैं गैया ल दूध दिए हँव, है ना? पेरा डारो दूध दिही, पेरा खाही दूध दिही। गट्टू, अगर तोला बिहाव बर लड़की पसंद करे ल पड़तिस, त तैं ठगिया अउ बिंदा से, तैं दूनों में कोन ला पसंद करते? मोला भूख लागत हे। आय? भूख लागत हे? हम सब हन ना, तो भैया अउ भौजी। मौसी? मौसी के का? लात दे ला दा दे, चार कोस पहुंचा दे, मुही ल बोलही कुना बर। दूनों में से कोन ला पसंद करबे? हैं? ठगिया भौजी अच्छा नहीं हे, मांगबे दे नहीं हो। अरे, बिंदा भौजी अच्छा हे, मांगबे नहीं त देथे पैसा, अउ त मैं खजानी लेथंव, अउ फिर मोला ना बदली अउ बंटी भी दिए ल पड़थे ना, अकेला थोरे खाथंव, वइसे भी कहे गे हे, अकेला नहीं खाना चाहिए कहिके, बांट बिराज के खाना चाहिए। गट्टू, अगर तैं टूरी रहिते त दूल्हा बर काला चुनते? नहीं भूंजते, कांदा मोला ना कच्चा में ही अच्छा लगथे। अरे भैरा, लड़की होते त दूल्हा काला पसंद करते? हाँ, टूरी होते त काला चुन, है ना? वइसे तो मोर पसंद ऋतिक रोशन हे, लेकिन वो बहुत दूरिहा में रहिथे ना, तो पटुक भैया तो काम के ना धाम के, डिफाल्टर राम हे। मन भैया ठीक हे, वो ना काम धाम बने करथे, पैसा वैसा भी कमाथे। मोला नहीं, ए तीमन भैया बने पसंद हे। का हे ना, अउ प्यार व्यार भी बहुत करथे। मेहा लुका के भौजी ला चुम्मा चाटत देखे। I love you तीमन भैया।